प्रधानमन्त्री केपी ओलीं प्रतिनिधि सभा हाकनं पलिस्था जूसा सत्ता समीकरणया कासा भागबण्डा व तमासाया राजनीति जुइगु धयादिल। बैतकोट नगरपालिका 2 स च्वंगु दैजी छ्यला औद्योगिक लागाया वंगु सोमबाः शिलान्यास यानादिसें वय्कलं थः देय् दय्केगु अभियानय् मदिक्क न्ह्यानाच्वनीगु धयादिल। देय् निर्वाचनय् वने धुंकाः सुं मनूत राजनीतिइ क्वचाइगु ग्याःचिकुं वाथावाथा कंगु तकं वय्कःया धापू खः। थःम्हं अदालतयात ख्याच्वः मबियागु ध्वाथुइकुसें बरु न्यायालय व शक्ति पृथक्करणया सिद्धान्तय् भलसा दुगु तकं न्ह्यथनादिल। थ्व दथुइ भागीरथी भट्ट स्याःगु खँय् छुं तत्वं राजनीति यायेत स्वःसां नं ताःमलाःगु वय्कःया धापू खः। अपराधीयात पुलिसं दुवाले धुंकाः ज्वंगु दु। अथे हे कञ्चनपुरया निर्मला पन्तयात स्याःम्हय्सित नं दुवालाः याकनं न्ह्यःने हयेत प्रशासनयात उजं बियादीगु खः। प्रधानमन्त्री ओलीं जनतायात समस्यां तापाके फुसा जक देय्‌या थपु ज्या न्ह्यज्याइगु धयादिल।